भोजपुरी समाज भोजपुरी के शांत ना रहे देवल जाई। भोजपुरी में एनी टाइम कुछ ना कुछ वाद विवाद होत रहे के चाहिए, तबे तो पता चली कि भोजपुरी इहे है। जी आज हम बात कर रहल बानी पावर स्टार पवन सिंह जी के बारे में। एगो अगला कलाकार के द्वारा टारगेट कल जा रहल बा। बार बार कुछ यूट्यूबर बने जो उनकी पावर स्टार के नाम लेके वीडियो बना रहल बने कि ये स्टार ने पावर स्टार को ये कर दिया, वो कर दिया, ये गाना हो गया, वो गाना हो गया। ओह गदहन के समझा देवल चाहता नहीं कि देख बाबू, शेर जब सुता रहेला तो पे मूस मुसरी कुकुर बिलार सब चढ़ के पार हो जाले ओकर देही पे, लेकिन शेर जब जाग जाला नु तो फिर हाथी के भी बेमत ना रहेला हो जा अगल बगल वो इलाका में आवे के। ऐसे कुरेद लोग मत, जब केहू नइखे बोलत तब बोलवावे के कोशिश मत कर जा। ई कोनो जरूरी नहीं है कि हर एक लोग के जवाब देवे खातिर पावर स्टार के आवे के पड़ी, लाइव आवे के पड़ी। पावर स्टार के उनका डिक्शनरी में ई चीज़ है नहीं है कि फेसबुक पे आके हम रोई और लाइव आई कि हमरा के फलना टारगेट करते रहे, हमारा के फलना हई बोल रहे हैं, हमार गाना आइल बा, हई आइल बा, हऊ आइल बा। ई कुल पावर स्टार के शोभा ना देवेला। पावर स्टार बस एक चीज़ करेले, गाना गावेले। और उ कुल यूट्यूबर से हम कह देवल चाहतनी जे बार बार टारगेट कर रहल बा, बोल रहल बा, तरे गदहा ट्रेंडिंग में केहू आइल बा 1 नंबर या 2 नंबर, ठीक बा, तो काहे के चलते आइल बा? गाना के चलते नु, गाने के चलते नु गाना केहू गावेला। तो हम कह रहल बानी कि पवन सिंह से आके वो अपना स्टार के सामना सामनी बैठा दे, सामना सामनी बैठा के बात से ना गाना से एक बार फरिया ले। जब एक बार पवन सिंह गा दिए नु तो औकात नहीं खे हो जा टिके के, साफ गोड़वा पे गिर जाइ हैं आ गिर के कहें कि सरकार रहुए बानी जोन बानी। वो दोबारा गावे के कोशिश ना करी हैं कि हाँ हमू अब एक बाद हम गावतनी ना। पवन सिंह गायकी के माध्यम से जवाब देवेले। पवन सिंह लाइव आके केहू के जवाब ना दे। पवन सिंह आज तक अपना गायकी के दम पे इतना साल से स्टारडम बना के रखले बने और निरंतर ई बनल रही। तो जौन झंडू छाप यूट्यूबर बड़ा सो 2-4 गो टारगेट कइल बंद कर द लोग, ई ज़्यादा उचित रही। भोजपुरी में प्रेम व्यवहार बनल रहे द लोग। उम्मीद करतानी कि ये बात समझ में आई। ना समझ में आई तो जब तक ना समझ में आई तारा समझावे के कोशिश जारी रही। अभी कुछ प्रेम से चल रहा बा, बात समझ जाए के बा, ना तो कुछ विषय अलग भी हो सकेला। बात के तो समझ में आइए गई होके हम का कहे के चाहतनी। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।